दोस्तों, इंग्लैंड के खिलाफ 5वें टेस्ट मैच में आयल ईशान किशन के तूफान। दोस्तों, ईशान किशन इंग्लैंड के गेंदबाजन के बकिया उधेड़ देहलस और मात्र इतना गेंदा में ठोक देहलस 100 रन के तूफानी पारी। दोस्तों, आप भी देखल चाहतानी ईशान किशन के खतरनाक बल्लेबाजी के पूरा वीडियो के एक लाइक करके चैनल के सब्सक्राइब जरूर करें। दोस्तों, जैसन कि आप सभी लोगन के पता बा, भारत और इंग्लैंड के बीच में 5 टेस्ट मैचन के सीरीज के शुरुआत हो चुकल बा, जेकर पहला मैच इंग्लैंड की टीम जीतल बा। बाकी तीनों मैच भारतीय टीम जीत चुकल बा और भारतीय टीम टेस्ट सीरीज में 3-1 से आगे हो चुकल बा। और अब 5वां टेस्ट मैच 7 मार्च के खेलल जाई सुबह 9:30 बजे से। लेकिन ओकरा पहले हमनी के मैदान पर तूफान देखे के मिलल भारतीय बल्लेबाज ईशान किशन के। दोस्तों, ईशान किशन मैच प्रैक्टिस के दौरान अंग्रेजन के बकिया उधेड़ देहलस और मार के भूत बना देहलस और मात्र 25 गेंदा के सामना करके ठोक देहलस 100 रन। और अपन पारी के दौरान ईशान किशन लगौलस 16 गो गगनचुंबी छक्का। दोस्तों, ईशान किशन के बल्लेबाजी आप लोगन के कैसन लगल, आप अपन राय नीचे कमेंट सेक्शन में कमेंट करके जरूर देव जा। धन्यवाद।